तोरा सारा बिसिया गे कब जाके मिल तो सुने गे रनिया दुल्हा तोरा सारा बिसिया गे दुल्हा तोरा सारा बिसिया गे presented by Gunjan Recording Studio Balhawaja कब जाके मिल तो सुने गे रनिया दुल्हा तोरा सारा बिसिया गे दुल्हा तोरा सारा बिसिया गे चुनरी चढ़ई में ते खुल जइतो तोहरा भाग गे जल्दी लगाई दे तो लभरवा के साथ गे चुनरी चढ़ई में ते खुल जइतो तोहरा भाग गे जल्दी लगाई दे तो लभरवा के साथ गे दूरा कहरा दे तो मैया तोहर सबे समस्या गे दूरा कहरा दे तो मैया तोहर सबे समस्या गे तब जाके मिल तो सुने गे रनिया अहे गे तब जाके मिल तो सुने गे रनिया दुल्हा तोरा सारा बिसिया गे तब जाके मिल तो सुने गे रनिया दुल्हा तोरा सारा बिसिया गे दुल्हा तोरा सारा बिसिया गे Gunjan Recording Studio Balhawaja कब जाके मिल तो सुने गे रनिया दुल्हा तोरा कब जाके मिल तो सुने गे रनिया दुल्हा तोरा सारा बिसिया गे ऐसन मौका फेरो मिला ताहू नहीं बाद में बहुत अच्छे सकती मैया के आशीर्वाद में ऐसन मौका फेरो मिला ताहू नहीं बाद में बहुत अच्छे सकती मैया के आशीर्वाद में नीरज गुड्डू करे छ मैया तोरा से खूबे रजिया हे नीरज नीति से करे छ मैया तोरा से खूबे रजिया हे तब जाके मिल तो सुने गे रनिया तब जाके मिल तो सुने गे तब जाके मिल तो सुने गे रनिया दुल्हा तोरा सारा बिसिया गे तब जाके मिल तो